केमती अछनी मु तो भल अछि मु कोनी आजा चलन देखिए मो मामा कोन बनिचे देखंतु फ्रेंड्स मो मामा कोन बनि जंदी एला माछ मुंडो एला माछ ए कोन फिश फिश ये फिश मत येला मत फिश का मुंड है कौन कौन तक इंग्लिश रे कौन मुंड को कौन कहंदी हेड फिश रा हेड से खाई के देख केमिति लागुची मते जणैबो खाइला रे सेमति होनी चुटी टाको एने साइज कर दे कौन केमिति हेची तकाटा चाखिनी खाई साले चाखिबु ना कौन आलू जम्मा पकेनी आलू पकेइची तीनटा आलू पकेइची ओधा पकेनी आउ पकेइची तते बाछि के देइची आलू आलू न पड़ले माछ तरकारी टेस्ट आसीबनी भल हां तरकारी केमिति लागुची बड़े टेस्ट लगे हाथ खुंदे आज खाइबाटा तुमको केमिति लागुची बढ़िया लगे ताकि तो बात कर कौन आड़े रेडी देखो तो फ्रेंड्स ता मुंडा राखी आज गुरुवार आइस खाइदेलु आज गुरुवार सात बने नु आज शनिवार वेडनेसडे जीवन में आंदी भात तो खाओ खाली तरकारी कहीं खाऊच तमे सांग माने देखुचंती कौन कहबे भात भी खाओ तरकारी भल लगुची बाबा को पचारू अरे कौन भाई मत अनुरा खाइले अंकल नजर लगाई दे मते ओय एंजे अनुरा मते बापा मार नजर लागेनी तरकारी भल लगुची हां तरकारी टेस्ट लगुची खट्टा लगुची माछर ना कहलु कि माछ एटा जानिछ तू कहि दिले तते जानिनु टेंगुरी माछ कि माछ टेंगुरी सिगुडे कि माछ बे कि माछ टेंगुरी टेंगुरी से कि माछ नटिया से बड़े साड़े मिले नटिया रे मिले हे आज माछ गोटे जो लता मुह डंबा लंबा माने तार एडी जो पोहड़ा टाइप रो किंतु ता ए जो ता एडा नो ना ता मुहटा एमती लंबाटे पूरा पूरा हैला ताकू साइज मान मामा पचारे आ एटा की माछ ना एटा कोन झुडंग माछ मु कहली आ बीन माछटा काई मु कहूची नाई ना से साप माछ से स्त्री लोकटा हसी हसी कटे की साइड गोटे स्त्री लोकटा थिला कहला कोन साप माछ से हसी हसी कटे दिलो हैं हाँ नाई बम भितर भी बिकुला किंतु से आउ गोटे एमती माछ आनिथिला लंबाटे ता मुहटा एमती लंबाटे ताको कहूची मु कहली एटा की माछ ना सी कहला की माछ ना झुडंग माछ मु कहला बीन माछटा खाइदेले
এইটা କ'ଣ କହିଲୁ ଧନ ଏଇଟା କି ମାଛ ଏଇଟା କି ମାଛ ଟେଙ୍ଗୁଡ଼ି ମାଛ ହଟ୍ ଏ ମାଛର ନାଁ ହେଉଛି ମିରକାଳି କି ମାଛ କହିଲୁ କୋଉଠିକି ମିରକାଳି ମିରକାଳି ମାଛ ମିରକାଳି ମାଛର ଟେଷ୍ଟ ବହୁତ ଭଲ ତମେ ଖାଅନି ମୋର ତୁ ଏକା ଖାଇବୁ ନା ମିଶି ମାସି ଖାଇବ ନା ବାବା ତମେ ଫ୍ୟାମିଲି କହୁନା ଫ୍ୟାମିଲି ପୁଣି ଏମିତି ଖାଆନ୍ତି ମାଛ କାଇଁ ମୋର ବଡ଼ ବଡ଼ ମାଛ ଗୁଡ଼ା ଖାଉଛନ୍ତି छोटा दीजिए छोटा नाम है छोटा छोटा ମୋର ଏଇଟା କ ଦେଖନ୍ତୁ ଟେଷ୍ଟ ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି କିଏ ବ୍ୟସ୍ତ ମାଛ ମୁଣ୍ଡ ବହୁତ ଟେଷ୍ଟ ମାଛ ମୁଣ୍ଡ ଖାଇଲେ ଭଲ କ'ଣ ଭଲ खाई पानी मो बाबा मत कर दीजिए ମୁଁ ନିଜେ ଖାଇବି ଖାଇବାକୁ नहीं पाटी पूरा ଆରେ मु पळेबी ତମେ ନିଜେ ପଳାଅ खाई पानु कुचुर कुचुर टिके टिके खाऊ ବହୁତ ବହୁତ ଭାତ ଖାଅ ନହେଲେ ସାଙ୍ଗମାନେ କ'ଣ ଭାବିବେ 10 घंटा खाई ଗପୁଛି ବେଶୀ ଖାଉନି ମୋଟେ ରାଖିଆ ଓଡ଼ିଆ नथिया ମତେ ମାଛ ମୁଣ୍ଡ ଜମା ଭଲ ଲାଗେନି ତ ଭଲ ଲାଗେ ମତେ ଭଲ ଲାଗେ ତତେ କ'ଣ ଭଲ ଲାଗେ ଏଟା ମୁଣ୍ଡ ପେଟି ଗୋଡ଼ ବହୁତ ଆଉ କ'ଣ ଭଲ ଲାଗେ ଚିକେନ ଚିକେନ ପସନ୍ଦ ଆଉ ଆଉ କଙ୍କଡ଼ା ପସନ୍ଦ ଆଉ କ'ଣ ଖାଏ ଆଉ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଆଉ କ'ଣ ଆଉ ମଟନ ବାପା ଆସନ୍ତୁ କ'ଣ ମଟନ ଆଣିବା ଆଉ ଅଣ୍ଡା ତୁ ସବୁ ପସନ୍ଦ ଯେତିକି ଆଇଁଷ ଅଛି ମତେ ସବୁ ପସନ୍ଦ ନନଭେଜ ତତେ ଏତେ ପସନ୍ଦ ମତେ अच्छा हो गया କାହିଁକି ପଖାଳ ତ ଅଳ୍ପ ଟିକେ ଖାଇଥିଲ तुम भी सुन खाई देती ହାଁ तो खाई देती माछरा ଭଜା ଖାଇଥିଲେ ଏଇଟା ତରକାରୀ ଖାଇବ भजा में माछ ना ଦେବି ଲେମ୍ବୁ ଲଙ୍କା ଚକଟି ଦେବି ହାଁ ଗୁନୁ କହିଲୁ କହ ଆମ ମା ଯାଙ୍କର ମିଲି ବ୍ଲଗ ଯଦି ଭଲ ଲାଗୁଛି ଲାଇକ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ସେୟାର ଆଉ କମେଣ୍ଟ କରିଦେବା ଆଉ ଯଦି ଆମର ୟୁଟ୍ୟୁବରେ ଦେଖୁଥିବ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଆଉ ଲାଇକ୍ କରିଦେବ ଆମର ଯଦି ଫେସବୁକରେ ଦେଖୁଥିବ କମେଣ୍ଟ ସେୟାର ଆଉ ଫଲୋ ଫଲୋ କରିଦେବ ବାଏ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ଆଉ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓକୁ ମିଳିବା ବାଏ